सोगोट आमी पातकी आवड पातकी कोणाचेर मारिना फातूर व्हॉट्सएपार तशेंच फेसबुकार एकामेकाक कातोताची बेक व्हडली कातोर मनीस जनवार रावून फास्ट जाला कसलो फायदो गिन्यान उजार करना तर पाकल्याक पाकलो मुडोत राग येना राग येता हांपऱ्याक हांपरी मुडोत तर फेसबुकार झगडटा तिजोत काडून ती मागोयना उजडी उतरां उलयतात देवाची तांकां भुयना ताजे केस्तांव सोंपोवंक कोण गोंयकार फुडाकार घेयना थोडे म्हणटा ती झगडना जाल्यार आमचो टायमपास जायना जाणार कोण तांकां आसता ती खबर तांकां बाबड्यांक कांय ना गोंयची आमची बाबोयना फाटी फेसबुकाचेर ऑनलायन करी केस्तांव तांचें केस्तांव लोक लायफ पळय आखे संवसारांतलो लोक तसोच एक गांव ती गाडयांचो शिवर करी हें कसलें केस्तांव काय म्हूण चिंतूंक बसलो हांव काम पासून लोक आपलें सोडून मोबायला फुड्यांत आसलें लोकांचें पुरसांव केस्तां पोई जालेल्या पोरी रेड्याच्यो धिरयो दोगां इजोत काडटाली आपल्यो थाण करून शिरयो एकमेकाच्यो काती सोलून काडी जाल्ल्या पोरी मोरयो बरें जालें केस्तां फेसबुकार ना तर तोपाची सुरयो दोगांय कित्याक झगडटा विचारूंक लागलो म्हाका शेजारचो मारयो वेतभर पोटाक लागून गोंयकारशी पडल्या ताके संवसाराक म्हणली आसा गोंयकार वरां घेराक न्हय पूण सोदांच मेल्यात वरां सोबे माजार सगळी करून देवाक न्हय पूण कुशाल कोत्तात देंवचाराक कोणाची चुकती बोगसोणें मागोन पावोया एकामेकाच्या दारां हे दीस बिरातेचे सगलो लोक दीस काडटा भिवोन लोक दुयेंसान मेलो थोडे मेले मेवना जायन जेवण हे दीस मागड्यान सारपाचे पूण दीस सारतात झगडोन पिवोन ओद्रूस पयस करुया सोगोट देवाक चिटकोन रावून सोगोट एकवटान रावल्यार सोयतान पासून जेरूल वेतोलो पवोन गोंयकार गोंयकार झगडायसांनी हुट्यांनी झगडल्या ते पुरो झगडचे न्हय रे आनी शांतीन जेवूंक शिंकचे रे सगल्यांनी एकामेकाक ओगसून मोगान भोंवया आमी झगडटाय देखून फायदो घेतला ते गांठ्यांनी तुमकां बोलतोच लोक जावून घालता जाणा जाया तुमी